Teacher, teacher, teacher. Thank you, Cindy, teacher. आज का हमारा सबक है सबक नंबर 8वां, मेज़ ये मेज़ है और ऐनक ये ऐनक है। ये पहली जमात की किताब है, आप सिंध टेक्स्ट बोर्ड बुक से पढ़ सकते हैं और सीख सकते हैं। मैं आपको हजे करना सिखाऊंगा और उसको प्रोनाउंस करना सिखाऊंगा। चलें स्टार्ट करते हैं। सीन ज़बर सब ज़बर व का पेश को सबक अल ज़बर अठे वन उठो अठों मीम ये ज़बर मेज़ ज़बर ज़ मेज़ हये ज़रा ही अलिफ नंढे ज़बर हिय मीम ये ज़बर मेज़ ज़े ज़बर ज़ मेज़ अलिफ मद वा हये हे आ हे मेज़ हिय मेज़ आहे। ऐन ये ज़बर ए नून ज़बर न काफ ज़बर क ऐनक हये ज़रा ही अलिफ नंढे ज़बर हिय ऐन ये ज़बर ए नून ज़बर न काफ ज़बर क ऐनक अलिफ मद वा हये हे आ हे ऐनक हिय ऐनक आहे। सीन ये से ठे ज़ेर ठे से ठे टे अलिफ टा र ये ज़ेरा री टारी मीम अलिफ मा मीम ये ज़ेरा मी मामी मीम अलिफ मा सीन ये ज़ेरा सी मासी ब ये ज़बर बे ते पेश तो बेत ज़ ये ज़बर ज़ै नून ज़बर न बे ज़ेर बे ज़ै न बे एन ये ज़ेरा ई दाल ज़बर the Eid टे अलिफ टा र ये ज़ेरा री टारी डाल ज़ेर डे सीन पेश डिस ब ये ज़बर बे ते पेश तो बेत लाम ज़ेर लेखे पेश को लिखो बेत लिखो। ये से ठे ज़ेर ठे से ठे अलिफ ज़बर अच ये चे अच्छे थे वा थो अचे थो से ठे अचे थो।